सर, मैं सुनी हूँ कि जो लोग लेफ्ट हैंडेड होते हैं, उल्टे हाथ से लिखते हैं जो बच्चे, उनकी में डेवलपमेंटल डिसऑर्डर और साइकेट्री डिसऑर्डर होने के चांसेस ज़्यादा होते हैं क्या? संगवारी हो, हाँ, ये बात सच हरे कि जे लइका मन ह लेफ्ट हैंडेड रहिथे, उल्टा हाथ से लिखथे, डेरहत्था रहिथे, ओ मन में देखे गे हे कि dyslexia, learning disorder, psychiatric problem, epilepsy या डेवलपमेंटल डिसऑर्डर होए के चांस रहिथे। कुछ स्टडीज में पाए गे, लेकिन ये बात सरासर ऐसे पूरा सही नहीं हरे। बहुत बड़े बड़े जीनियस मन, देश अउ विदेश के घलो बड़े बड़े जीनियस अउ बड़े बड़े फेमस पर्सनालिटी मन ह लेफ्ट हैंडेड रहे। कौन? आइजैक न्यूटन, जे ग्रेविटी के डिस्कवरी करे रहिस हे, अल्बर्ट आइंस्टीन, जे फिजिक्स के बाबा हरे, हैं, सबसे बड़े कलाकार हमर देश के अमिताभ बच्चन, Angelina Jolie, Tom cruise, Barack Obama, अउ कौन, हमर क्रिकेटर मन भैया, सचिन तेंदुलकर, गॉड ऑफ क्रिकेट, युवराज सिंह, सौरव गांगुली, ये सबसे आप वाकिफ हो, ये मन सब लेफ्ट हैंडेड हरे। अउ आप मन जान के आश्चर्य होही कि हमर देश के सबसे लोकप्रिय नेता, मित्रों, बताइए कमेंट्स में उनका नाम, वो भी लेफ्ट हैंडेड है। धन्यवाद।